छत्तीसगढ़ के जम्मो खबर, किसिम किसिम के मनोरंजक कार्यक्रम अउ लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर फेसबुक पेज न्यूज़ 36 लाइव ला फॉलो करो अउ लाइक करो। जय जोहार। बड़का समाचार के बाद अब बेरा हो गे खबर छत्तीसा के। रतनपुर महामाया सरस्वती अतिथि निवास प्रांगण म कुर्मी समाज म एकजुटता लाए अउ समाज के विभिन्न वर्ग ला संगठित करे के उद्देश्य ले कुर्मी महाधिवेशन अउ लौह पुरुष सरदार वल्लभ भाई पटेल जयंती समारोह के आयोजन करे गए रहिस हे। विगत 3 दिन ले जारी ये महाधिवेशन के मुख्य उद्देश्य कुर्मी समाज के कई भाग म बंटे स्वजाति भाई बंधु मन म एकजुटता लाए अउ समाज म फैले कुरीति ला दूर करना हे। महाधिवेशन के तीसरा दिन प्रदेश के मुखिया मुख्यमंत्री भूपेश बघेल बतौर मुख्य अतिथि के रूप म शामिल होइस। रतनपुर महामाया प्रांगण म चलत कुर्मी समाज के महाधिवेशन के अंतिम दिन छत्तीसगढ़ राज्य के मुख्यमंत्री भूपेश बघेल ह रतनपुर पहुंचिस, जिहां कुर्मी समाज के महाधिवेशन म शामिल होइस। ये महाअधिवेशन म रायपुर सहित क्षेत्र के कुर्मी समाज के जम्मो पदाधिकारी सहित समाज के हजारों के संख्या म लोगन उपस्थित रहिन। कार्यक्रम के आरंभ म सबले पहिली मुख्यमंत्री द्वारा कुर्मी समाज के महापुरुष मन के छायाचित्र म माल्यार्पण करे गइस अउ समाज के वरिष्ठ कार्यकर्ता मन के द्वारा सम्मान घलोक करे गइस। फेर छत्तीसगढ़ के पारंपरिक बांस के टुकनी, मुर्रा अउ ओकर लाड़ू ला नाश्ता के रूप म लिहिन। कुर्मी समाज के पुस्तक चेतना के स्वर के विमोचन करे गइस। ये कार्यक्रम के दौरान मुख्यमंत्री भूपेश बघेल ह समाज ला हमर छत्तीसगढ़ के महतारी भाखा छत्तीसगढ़ी म संबोधित करत हुए कहिस के कुर्मी समाज के कई महापुरुष मन छत्तीसगढ़ राज्य के खातिर अपन लड़ाई लड़े हें, जेखर चलते आज ये छत्तीसगढ़ राज्य के निर्माण होए हे अउ समाज के प्रत्येक व्यक्ति ला एमा आघू आए बर पड़ही। ए सामाजिक कार्यक्रम के दौरान मुख्यमंत्री सरदार वल्लभ भाई पटेल के नाव ले कुर्मी समाज बर 50 लाख के बड़का सामाजिक भवन के घोषणा घलोक करिस। रतनपुर ले डिजिटल रिपोर्टर गुरुदेव सोनी के रिपोर्ट।